भोजपुरी के नया अपडेट जोन की प्रमोद प्रेमी पर हो गई बा FIR और हो सकता प्रमोद प्रेमी हो जइहे बहुत जल्द जेल। और इनकरा ग्रुप के 4 लोग पर FIR भइल बा जोन की गाना के विवाद लेके जोन के अखिलेश कश्यप पर प्रमोद प्रेमी के विवाद लख एकरे वजह से जोन की प्रमोद प्रेमी पे FIR हो गई बा। इनकरा 4 गो आदमी पर FIR भइल बा। तो बात कर ली कि कुछ दिन पहले के जोन की रउआ लोग के खुद विवाद लौकल हुई जोन की विवाद होखला एगो गाना के वजह से पड़ी लागेलू और पड़ी लागेलू गाना के विवाद होखला। वहीं पे जोन की इंटरव्यू के माध्यम से प्रमोद प्रेमी कह देवलन कि कई लोग ये गाना के चुरा चुरा के गावे लागल बा और ये गाना हमर ओरिजिनल बा। यही पर अखिलेश कश्यप लाइव आके कहे लागलन एह तरीका के झापर ऊपर भिड़ावे लागलन झापर दिखावे लागलन। तो वहीं पे रंजीत लाल जोन की रंजीत यादव जो बड़े उ लाइव आके पूरा गाला गलौज करलन और वहीं पे जोन की पहुंच जानन लोग इनका बक्सर घर पर और घर पर जाके बहुत सारा मतलब कि मारे के धमकी तू यहाँ आ जा तो फलानवा यहाँ आ जाओ यह तरीका के बयानबाजी होखेला। और यहाँ तक ये मामला प्रशासन के पास पहुंच जाला और FIR तक के मामला आ जाला और FIR 4 लोग पर हो चुकल बा। एगो तो प्रमोद प्रेमी पर FIR भइल बा और दूसरा रंजीत यादव और तीसरा जोन बारे प्रमोद प्रेमी के जोन भाई बारे उनकरा पर भइल बा और एक तीसरे बारे उनकरा बारे में तो हमरा मालूम नहीं थे। लेकिन यह तरीका के FIR वाला जो मामला बा ये प्रशासन के पास पहुंचल बा और आरोप लगते हुए ये नजर आवता कि हमार धुन चोरी क के लोग गाना गा दिले बाड़े। तो प्रमोद प्रेमी कहीं ना कहीं इनकरा अब हो सकता तो जेल के रास्ता दिखावे की कोशिश कइल जाता। अखिलेश कश्यप के तरफ से इस चीज भइल बा जो के निजी थाना में जाके यह तरीका के FIR दर्ज करावल गइल बा। तो बता दी कि अखिलेश कश्यप के बारे में तो बतावे वाला बात नहीं खे काहे कि अखिलेश कश्यप की वजह से जोन कि हमर धुरेंद्र भैया बारन हर बार उनकरा कहीं ना कहीं ट्रोल करल जाला काहे कि एक तरीका के गाना देवलन। इनकर गाना ऐसा होखला कि इनकर बहिन सपना में आवली एक तरीका के गाना लिखल अखिलेश कश्यप जे बारे। और हर तरफ देखल जाए तो भोजपुरी में इनकरे के गरियावते हुए सब केहू नजर आवला काहे कि कोनो के गाना कोनो छोटा स्टार के गाना उठा के गवावे में सबसे ज्यादा भूमिका और हाथ होखला तो अखिलेश कश्यप के हाथ होखला। तो ये तरीके के भैया ना करी सबसे बेहतर हुई अपन साफ सुथरा जोन गाना बा उहे लेके आई। यह तरीके के छोटा स्टार के कारोबार मारे की कोशिश ना करल जाओ। तो फिलहाल बतावे वाला यह बात लग कि 4 लोग पर FIR हो गई बा प्रमोद प्रेमी के टीम पर और हो सकता कि ई लोग जेल जाए के कगार पर आ चुकल बाड़े। और कहे वाला बात ई बा कि आए दिन भोजपुरी में यह तरीका कंट्रोवर्सी और केसा केसी और मारा पीटी वाला जोन की मामला होत रहला। पटना में कुछ दिन पहले रंजीत यादव लाइव आके मोना मॉल के सामने मतलब कि बुलावत रहन और ये तरीके के बहुत सारा मामला जोन की इंटरनेट के माध्यम से रुआ लोग के तो देखते हुई। लेकिन फिलहाल बता दी कि 4 लोग पर केस हो चुकल बा। केस होला के बाद ये तरीका के अब धीरे धीरे ये माहौल मतलब ठंडा होता। तो म्यूजिक पर मतलब कि एगो म्यूजिक लेवल के केस होखला तो ओकरा केस नहीं मानल जाला। यही केस बा ई जोन की बहुत जल्द ही सलट भी सकता कोनो दिक्कत वाला बात नहीं के। एह तरीके के बहुत सारा केस बा। ये तरीके के हम बता दी कि काहे मतलब कि हर बार विवाद एगो म्यूजिक सेक्शन से लेके होखला तो अपना बिहार में सेंसर बोर्ड नहीं बा एक वजह से होखला। तो ऐसा मतलब कि न्यूज हम देखावत रहम। हमारा चैनल पर नए बनी तो सब्सक्राइब करी एगो लाइक करी ताकि हमनी के मोटिवेशन बनत रहो। इस तरीके के और भी वीडियो लेके आवत रह जाए। फिलहाल जय हिंद जय भारत।